अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां शुएब अली उमरानी ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो BR टाइम न्यूज़। सभ खां पहिरियां शामिल कंदासीं हीअ रिपोर्ट। सिंध जे बेटनि ते वफ़ाक़ जी वालार ख़िलाफ़ धरती धणी सरापा एहतजाज। STPA जे सॾ ते समूरे सूबे में शटर बंद हड़ताल। कराची, हैदराबाद, मीरपुर ख़ास, सखर, नौशर फिरोज़, ठट्टो, शहीद बेनज़ीराबाद ऐं मुख़्तलिफ़ शहरनि में कारोबारी मरकज़ बंद रहिया। हड़ताल ऐं मुज़ाहिरा मुख़्तलिफ़ शहरनि मां STPA जे अॻुवाण ऐं कारकुननि जूं गिरफ़्तारियूं। वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो आहे त बेटनि वारे मामले ते वफ़ाक़ सां के बि ॻाल्हियूं न थींदियूं। पंहिंजी ज़मीन कंहिं बि सूरत में वफ़ाक़ खे न ॾींदासीं। जेकमाबाद में एजाज़ जाखिराणीअ जी अमड़ जे लाॾाणे जे तज़ियत बैदि मीडिया सां ॻाल्हाईंदे मुराद अली शाह चयो त सिंध सरकार बेटनि ते अॾावत बाबति वफ़ाक़ी सरकार खे को बि NOC जारी न कयो आहे। अली ज़ैदी जेको ख़त मीडिया ते आंदो उहो NOC न हुयो। लॻे थो त वफ़ाक़ी वज़ीर अणपढ़ियल आहे या उनखे अंग्रेज़ी पढ़णु नथी अचे। वफ़ाक़ जी वालार जो निशानो बणायल सिंध जे बुंडार ऐं ॾिंगी बेटनि ते समर जे वणनि जी गैरकानूनी वाढ जारी। समर जा वण वढे इब्राहिम हैदरी मुंतक़िल करे विकिरो कया पिया वञनि। माहौलियाती माहिरनि गणती ज़ाहिर कंदे चयो आहे त समर जे ॿेलनि जी वाढीअ सां आबे जीवत जी बका लाइ ख़तरो आहे। वज़ीर आज़म इमरान ख़ान चयो आहे त अपोज़िशन केतिरा बि एहतजाज करे खेनि एनआरओ न ॾींदासीं। अपोज़िशन जी तहरीक सां हुकूमत खे को बि असरु न पवंदो। हुन वधीक चयो त अपोज़िशन खे धांधलियुनि जे इंतिज़ामनि जी जांच कराइण जी आछ करे चुका आहियूं। वज़ीर आज़म खे अपोज़िशन जे तहरीक ऐं महांगाईअ बाबति ब्रीफिंग ॾिनी वई। वज़ीर आज़म आम वापे वारनि शयुनि जी मार्केट में मौजूदगी यकीनी बणाइण ऐं महांगाईअ ते ज़ाब्तो आणण जी हिदायत कई। सिंध पब्लिक सर्विस कमीशन पास। हेल्थ खाते में स्टाफ नर्सिंग उम्मीदवारनि पारां 6 महीननि खां पघारूं न मिलण ऐं पको न करण ख़िलाफ़ प्रेस क्लब नौशर फिरोज़ अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। नवाबशाह डिप्टी कमिश्नर शहीद बेनज़ीराबाद अबरार अहमद जाफ़र गवर्नमेंट गर्ल्स हायर सेकेंडरी स्कूल कोरट रोड नवाबशाह जे दौरे ते SOPs जो जाइज़ो वठी रहियो आहे ऐं जॾहिं त ॿिए तरफ़ सिटी सर्विस ऑफिस में रिकॉर्ड चेक करे रहियो आहे। डिस्ट्रिक्ट नौशर फिरोज़ पुलिस जवाबदार गुलाम नबी जुणेजो खे 120 बोतलूं शराब समेत गिरफ़्तार करे वरितो। मिठियाणी पुलिस जवाबदार अकबर भोट खे बिना लाइसेंस पिस्टल ऐं गोलियुनि समेत गिरफ़्तार करे वरितो ऐं जॾहिं त अबड़ान पुलिस जवाबदार मुनीर बोयो जे कब्ज़े मां बिना लाइसेंस पिस्टल, हिकु फुरथियल मोटरसाइकिल ऐं चोरीशुदा टेलीविज़न समेत गिरफ़्तार करे वरितो। फरीदेरो पुलिस जवाबदार राजा मूरियो जे कब्ज़े मां 50 साशे गुटको हथ करे गिरफ़्तार करे वरितो। शुएब अली उमराणीअ खे ॾींदा इजाज़त। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो BR टाइम न्यूज़।